तीन दिसाले फोन रावपाय हॅलो हॅलो अरे किती झाला सकाळपर्यंत किती फोन माणसा देते अरे तू बोर्ड रिझल्ट दिला चेक कर रे अरे किती सांगत रे बोर्डा रिझल्ट दिलो अरे चेक करा माहिती होती मग मूवीज नाही का फेल झाल रे बाबा आता नाही काय बरं पडणार ते घरात तू बाहेर सांगता डॅडी पैसे दिले पैसे नाही तो म्हणा किती मग करू पैसे मागून बेस्ट ट्राय करतो डॅडी पैसे आले 100 किती आहे चॉकलेट आता द्यायला तू चॉकलेट न रिझल्ट किती झाला अरे तुका खबर आहे की जर तो काहीच नाही चेडाचे रे तो 2 सब्जेक्ट ना फेल झाला बोला अरे तू दुसऱ्याला सांगा तुझ्या किती झाला तो बेदरुगे चेडाचे रे हा. तो फेल झाला मग गोड घेणार अरे तुझ्याला सांगा अरे तू किती दिसत हा माणसाय नाही चेडे हा फेल झाला लफड्या नाही गोडा फेल झाला मग केस माल रे वाडा थोडीशी घालतो आणि किती फोन घेत रे यांकी चेडू आवडती कामा नाही रीस रात फोन हॅलो तुझा नंबर दे रे नंबर तू आणि जीव हाताचा काढ पुढे तुझा नंबर दे रे नंबर जाय गो तुका बरे नंबर मागता मग दिता 42 मेन आलाय आणि 62 कल्याण आलाय येलो मागता अरे आवट्या मडक्या नंबर न्हू तुझा बोर्ड हा सीट नंबर दे म्हाका हॅलो अगो हॅलो म्हाका ऐकू येना हॅलो मेले हॅलो ऐकू येना म्हाका एका न्ही कितें मग सांगता बोर्डा आखो जालो फेलिंग हांव चोयतात कितें करपा तें मोबाईल बी घेवन भायर नाय फोन येता येद्या भुरग्या पासून फोन नाका आतां कांय नाका अरे रिओ किती झालं अजून ते दिसो अरे मजा येईल ते हांव जाणा तें आनी कितें एक सांग तुगे रिजल्ट कितें येयला की सांग तुका पेपर बरा गेलो फेल जालो कितें 95% मेळ्ळो मरे म्हाका हांव हितून पिलो तो निवडायता सावयत रे एक सांग तुका केस गेलो फेल जालो अरे तू फेल जावन देखून अजून हॅपी हा तू अरे हॅपी रावपाचें सॅड जावन कितें मेळटा हेच न्हू मरे हॅपी रावपा मरे तें स्टॅन्या जाय स्टॅन्या चेडो कोण रे चेडो किती रे नंबर दे रे चड ना रे स्टॅन्या रे येदो 95% घेवन खबर ना हा स्टॅमिना मरे रे स्टॅन्या म्हणटा ते भयणीगे चेडू रे आतां 95% तूं कितें टेस्ट करपाचो दिता हांव अरे हांव कॉल सेंटराक कामा वयता ती मरे व्हडली बिल्डिंग चड रस्त्यार बिल्डींग म्हणल्यार खंयी मोतो कळटा तुका न्ही एक सांग तू कसो काम करतलो हांवें मरे आतां बरें काम करपाचें चिंतिलां कसो काम रे केसो तें खबर आहा तुका कसो रे सट्टा मट्टा मोडको घेवपाचें तुमचा व्हिडिओ लाईक झाला लाईक कमेंट सबस्क्राईब And press the bell icon. घे रे मडक्या पैसे लागलेले तू गेले हाईट मॅन तू गेले कॅमेरामॅन तू गेले घे Summer sunshine, the sun is hot. Da-da-ba-doo, the sky is blue. Summer sunshine is up to you. Da-da-ba-dee, da-da-ba-doo. Choco, choco, choco,